आपण माने केबे भाबिछन्ति कि आम ए दुनिया एते परिवर्तन हेछि किपरि? एही सबु वैज्ञानिक एवं डाक्तर मानकर नुआ नुआ मेसिन एवं औषधीय गुड़िक उद्भावन द्वारा संभव हो पारिछि। आग कालर चिकित्सा क्षेत्र में गोटे समय थिला जेते बेले केवल वैद्य एवं हाकिम माने लोक माननकु ज्वर हेले किंबा अन्य किछि रोग हेले देखुथिले एवं ताहांकु चिकित्सा मध्य करुथिले। किंतु सही समय रे रोगी को चिकित्सा करिवा पई कोनोसी मशीन नथिला जहा जोगु रोग गुड़िक सठिक भाव में जानि पारु नथिले। किंतु तथापि वैद्य एवं हाकिम माने सेमानकर दक्षता एवं ज्ञान सहायता रे लोकंकु ठीक करि दोथिले। किंतु समय धीरे धीरे बदलिबाको लागिला एवं समय सहित नुआ नुआ रोग मध्य विपज्जनक रूप में देखादेवा आरंभ है। यह सबुठ रक्षा पाइबा पई डाक्तर एवं वैज्ञानिक माने रोग चिकित्सा पई नुआ नुआ औषध एवं टीकार उद्भावन कले एवं ता सहित नुआ मशीन भी आविष्कार करागला। आम मनुष्य जीवन में समस्ते भूल करू आउ अजाणतरे किछि ना किछि यूनिक जिनिस भी तैयारी कर दो। तो यही भली एक्सरे रो भी इन्वेंशन होइछि एवं यही एक्सरे आज सारा विश्व रे व्यवहार होउछि। वर्तमान समय रे जदि आमे कोनोसी जगह रे गभीर आघात हेउ किंबा एक्सीडेंट हो तो डॉक्टर माने प्रथमे आम माननकु एक्सरे करबाकू परामर्श दियंती। मेडिकल साइंस व्यतीत एरोस्पेस एवं अन्य जगह रे सिक्योरिटी पर्पज पई मध्य एक्सरे रो व्यवहार करा जाय। सारा विश्व रे पाखापाखि गोटे सेकेंड भितर 125 एक्सरे करा जाय। अर्थात सारा विश्व रे गोटे वर्ष मध्य रे 4 बिलियन रु भी अधिक एक्सरे करा जाय। एथरो आमे अनुमान करि परिबा जे आम मानक पई एक्सरे केते गुरुत्वपूर्ण। किंतु एही एक्सरे रो आविष्कार करिथिले कि एवं केमिति एक्सरे रो आविष्कार करा जायथिला एहार इतिहास कोन थिला आसंतु एही विषय रे आलोचना करिबा। 19th सेंचुरी रे फिजिक्स एवं केमिस्ट्री क्षेत्र में अनेक वैप्लविक उद्भावन घटिथिला। एही उद्भावन गुड़िक पई विज्ञान को एक नूतन गति मिलिथिला। 19th सेंचुरी रो शेष समय रे दुर्घटनावशतः एही एक्सरे रो उद्भावन होइथिला एवं एहा एपरि एक उद्भावन थिला जहा उद्भावन परे तुरंत व्यवहार करिबा आरंभ करागला एवं एही एक्सरे उद्भावन रो श्रेय विल्हेम कनराड रांजन को देई परिबा। से की परि एक्सरे उद्भावन करथिले ताहा जानिबा पूर्वरु आसंतु तांको जीवनी विषय रे किछि जानिबा। रांजन को जन्म 27 मार्च 1845 मसीहा जर्मनी रे होइतिला। तांको बापा जने चासी थिले एवं तांको मां जने हाउसवाइफ थिले। जेते बेले रांजन 3 वर्ष रे थिले तांको परिवार नेदरलैंड रु हॉलैंड शहर को स्थानांतर होइतिले। रांजन एही शहर रे तांकर स्कूल शिक्षा समाप्त करी उच्च शिक्षा पई स्विट्जरलैंड जाइतिले एवं तापरे से प्रोफेसर भाव रे तांकर करियर आरंभ करिथिले। विल्बर यूनिवर्सिटी रे फिजिक्स प्रोफेसर मध्य होइतिले। रांजन विभिन्न प्रकार एक्सपेरिमेंट करबाकू बहुत पसंद करंती। जेते बेले तांको किछि समय मिले से लैबोरेटरी को जाई किछि ना किछि काम करुथिले। 1895 मसीह रे कैथोड ट्यूब रेस तैयारी करिवा पई रिसर्च करुथिले। एही रिसर्च समय रे गोटे दिन से कोठरी को अंधार रखिथिले। सेही समय रे हठात से स्क्रीन रे एक आलोक झलसिवा देखि बहुत आश्चर्य होई गेले एवं आलोक केउठु आसुछि ताहा बुझी पारिले नाही। प्रकृति रे रांजन जो रिसर्च करुथिले सेथिरे क्रॉक्स ट्यूब व्यवहार करुथिले जहा वैक्यूम सील्ड ग्लास ट्यूब। एही ट्यूब दे विद्युत प्रवाहित हेले ए गुडीकर रंग परिवर्तन होय। आपण एहा को एक प्रकार काचा बल्ब मध्य कहि परिबे जहा पॉजिटिव एवं नेगेटिव इलेक्ट्रोड लागि थाए। जेते बेले रांजन बल्ब रो स्विच ऑन कले ट्यूब रो फ्लोरोसेंट किरण बाहर को आसुथिला। एही किरण को घोड़ाई रखिबा पई रंजन एहा ऊपर एक कार्डबोर्ड रखिथिले। किंतु से देखिले जे स्क्रीन रे झलसुथिबा आलोक क्रॉक्स ट्यूब रो आसुछि एवं आलोक ऊपर रखा जायथिबा कार्डबोर्ड दे जाउछि। रंजन बुझी पारिलेनी से की प्रकार आलोक। से एही रश्मि को एक्सरे नाम रे नामित करिथिले। साधारणतः जेते बेले आमे कोनोसे जिनिस रो नाम जानि न थाउ सेते बेले आमे एक्स वाई जेड व्यवहार करू। सेही परे रंजन तांको रे रो नाम एक्सरे रखिथिले। एही परे 1895 मसीहा नवेम्बर 8 तारिख दिन दुर्घटनावशतः एक्सरे उद्भावन होइतिला। एहा परे रंजन कार्डबोर्ड बदल रे एही रश्मि सम्मुख रे तांकर हाथ रखिथिले। से देखिले जे आलोक तांको स्किन दे गति करि पारुछि किंतु हाड़ दे गति करि पारु नाही जहा फल रे तांकर हाड़र प्रतिच्छवि स्किन रे देखा जाउछि। रंजन बुझी पारिले जे भूल रे हेछि किंतु एहा एक गुरुत्वपूर्ण आविष्कार होइछि। एहा विषय रे दुनिया को कहिबारे तांकर कोनोसी आग्रह नथिला। से प्रथमे संपूर्ण भाव में निश्चिंत हेबा को चाहुथिले। रंजन बहुत दिन धरी लैबोरेटरी रे तांकर रिसर्च जारी रखिले। से एक्सरे को विभिन्न धातु सामग्री एवं रबर मध्य दे जेबा को चेष्टा कले एवं तांको सफलता मध्य मिलिला। 1895 मसीहा डिसेंबर 22 तारिख दिन से तांको स्त्री को लैबोरेटरी को डाकी तांको हाथर एक्सरे करिथिले। एहा विश्वर प्रथम एक्सरे थिला जहा सक्सेस हला। रंजन तांको रिसर्च रे एहा मध्य कहिथिले जे एक्सरे गोटे स्ट्रेट लाइन रे ट्रैवल करे एवं मैग्नेटिक फील्ड द्वारा प्रवाहित हुए नहीं। जे कोनोसी मनुष्य निज आखिरे एही रेस को देखि परिबो नाही।
ଏହି ଗୁଡ଼ିକ ଭିଜିବଲ ଲାଇଟ୍ ଠାରୁ ବହୁତ ଭିନ୍ନ। ଭିଜିବଲ ଲାଇଟ୍ର ୱେଭଲେନ୍ଥ ଅଧିକ ଥାଏ ଏବଂ ଏନର୍ଜି କମ୍ ଥାଏ, ଯେତେବେଳେ ଏକ୍ସରେର ୱେଭଲେନ୍ଥ କମ୍ ଥାଏ ଏବଂ ଶକ୍ତି ଅଧିକ ଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଏହି ରେସ୍କୁ ଖାଲି ଆଖିରେ ଦେଖିପାରିବା ନାହିଁ। ଜାନୁଆରୀ 1896 ମସିହାରେ ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ ତାଙ୍କ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟର ରିଲେଟେଡ୍ ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ୟୁରୋପର ସମସ୍ତ ବୈଜ୍ଞାନିକମାନଙ୍କ ପାଖକୁ ପଠାଇଥିଲେ। ବହୁତ କମ୍ ସମୟରେ ତାଙ୍କର ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ବହୁତ ପପୁଲାର ହୋଇଗଲା। ଖବରକାଗଜ, ପତ୍ରିକା ଏବଂ ବିଜ୍ଞାପନରେ ତାଙ୍କର ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ବିଷୟରେ ପ୍ରକାଶିତ ହେବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ୟୁରୋପ ଏବଂ ଆମେରିକାର ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ଏକ୍ସରେ ମେସିନର ବୁଥ୍ ସ୍ଥାପନ ହେବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ଏହା ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ମନୋରଞ୍ଜନର ଏକ ମାଧ୍ୟମ ପାଲଟିଥିଲା। ଲୋକମାନେ ସେମାନଙ୍କର ହାତ ଏବଂ ଶରୀରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଦେଖିବା ପାଇଁ ବହୁତ ଆଗ୍ରହୀ ଥିଲେ। ଏକ୍ସରେ ମେସିନ ସ୍ଥାପନ କରାଯାଇଥିବା ବାହାରେ ଲୋକମାନଙ୍କର ଲମ୍ବା ଧାଡ଼ି ଲାଗିବାକୁ ଲାଗିଲା। କେବଳ ଏତିକି ନୁହଁ, ଜୋତା ଦୋକାନରେ ମଧ୍ୟ ଏକ୍ସରେର ମେସିନ ଲଗାଯିବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ଲୋକମାନେ ପ୍ରଥମେ ସେମାନଙ୍କର ପାଦର ଏକ୍ସରେ କିଣୁଥିଲେ, ତାପରେ ଜୋତା ପିନ୍ଧୁଥିଲେ। ଆମେରିକାରେ ଏକ୍ସରେ ପାଇଁ ଲୋକଙ୍କର କ୍ରେଜ୍ ବଢ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ଏହି ଉତ୍କୃଷ୍ଟ ଉଦ୍ଭାବନ ପାଇଁ ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ଙ୍କୁ 1901 ମସିହାରେ ପଦାର୍ଥ ବିଜ୍ଞାନ ପାଇଁ ନୋବେଲ ପୁରସ୍କାରରେ ସମ୍ମାନିତ କରାଗଲା। ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ କେବଳ ଜଣେ ମହାନ ବୈଜ୍ଞାନିକ ନଥିଲେ, ବରଂ ସେ ଜଣେ ବହୁତ ଦୟାଳୁ ଏବଂ ଉଦାର ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ଥିଲେ। ସେ ଏକ୍ସରେ ମେସିନ ପ୍ୟାଟେଣ୍ଟ କରିବାକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ମନା କରିଦେଇଥିଲେ। ସେ କହିଥିଲେ ଯେ ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସ କିମ୍ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ କ୍ଷେତ୍ରର ଲୋକମାନେ ତାଙ୍କ ମେସିନକୁ ମୁକ୍ତରେ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ନୋବେଲ ପୁରସ୍କାର ପାଇଥିବା ପୁରସ୍କାର ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ୟୁନିଭର୍ସିଟିକୁ ଦାନ କରିଦେଇଥିଲେ। ଯୁଦ୍ଧରେ ମଧ୍ୟ ଏକ୍ସରେ ମେସିନ ବ୍ୟବହାର ହେବା ଆରମ୍ଭ ହେଲା। ସୈନିକମାନଙ୍କୁ ଲାଗିଥିବା ଗୁଳିଗୁଡ଼ିକୁ ବାହାର କରିବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ସେମାନଙ୍କ ଶରୀର ଏକ୍ସରେ କରାଯାଉଥିଲା। ପଥରି ଏବଂ ଫ୍ରାକ୍ଚର ଭଳି ସମସ୍ୟାରେ ଏକ୍ସରେ ଏକ ଉପକାରୀ ପ୍ରମାଣିତ ହୋଇଥିଲା। ଏହା ବ୍ୟତୀତ ମହିଳାମାନେ ହେୟାର ରିମୁଭାଲ ପାଇଁ ଏକ୍ସରେ ମେସିନ ବ୍ୟବହାର କରିବା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଧୀରେ ଧୀରେ ଏହି ଏକ୍ସରେର ବ୍ୟବହାର ହ୍ରାସ ପାଇବାକୁ ଲାଗିଲା। ପ୍ରକୃତିରେ ଏହାର ବ୍ୟବହାର ଯୋଗୁଁ ଲୋକମାନେ କେଶ ଝଡ଼ିବାର ଅଭିଯୋଗ କରିଥିଲେ। କିଛି ଲୋକ ଚର୍ମ ଲାଲ ହେବାର ଅଭିଯୋଗ କରିଥିଲେ, ଯେତେବେଳେ କିଛି ଲୋକ ଚେତାଶୂନ୍ୟ ହୋଇଯାଉଥିଲେ। ପରେ ମୁଣ୍ଡବିନ୍ଧା ଏବଂ ଶରୀର ଯନ୍ତ୍ରଣା ଏବଂ ସଂକ୍ରମଣ ଭଳି ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ଦେଖାଦେବା ଆରମ୍ଭ ହେଲା। 1903 ମସିହାରେ କ୍ଲାରେନ୍ସ ଡେଲି ମଧ୍ୟ ସ୍କିନ୍ କ୍ୟାନ୍ସରରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିଲେ। ସେ ଏକ୍ସରେ ମେସିନର ପାର୍ଟ ତିଆରି କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଏକ୍ସରେ ଉପରେ ଅଧିକ ରିସର୍ଚ୍ଚ କରାଗଲା, ତ ସେତେବେଳେ ଜଣାପଡ଼ିଲା ଯେ ଲୋକଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେଥିରେ ଥିବା ରେଡିଏସନ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହେଉଛି। ଏହାପରେ ଲୋକମାନେ ମଜା ମସ୍ତି ପାଇଁ ଏକ୍ସରେ ବ୍ୟବହାର କରିବା ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ଆମେ ୱିଲହମ୍ ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ଙ୍କୁ ଏକ୍ସରେର ଉଦ୍ଭାବନ ପାଇଁ ଜାଣୁ, କିନ୍ତୁ ଉଦ୍ଭାବନର ଶ୍ରେୟ କେବଳ ତାଙ୍କୁ ଦିଆଯିବ ନାହିଁ। ତାଙ୍କ ପୂର୍ବରୁ ଫିଲିପ୍ସ ଲେନାର୍ଡ ଏକ୍ସରେ ସାହାଯ୍ୟରେ କିଛି ଜିନିଷ ଦେଖିଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେ ଏହା ଉପରେ ଗଭୀର ଗବେଷଣା କରିବାରେ ସଫଳ ହୋଇନଥିଲେ। ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ ତାଙ୍କ ଉଦ୍ଭାବନରେ ବିଭିନ୍ନ ବୈଜ୍ଞାନିକ ଉଦ୍ଭାବନକୁ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। 1850 ମସିହାରେ ମାଇକେଲ ଫାରାଡେ ଏକ ବିଦ୍ୟୁତ ଯନ୍ତ୍ର ତିଆରି କରିଥିଲେ। 1851 ମସିହା ହେନରିଚ୍ ଡାନିଏଲ ରୁମକପ୍ ଇଣ୍ଡକ୍ସନ କଏଲ ତିଆରି କରିଥିଲେ। 1899 ମସିହାରେ କ୍ରୁକ୍ସ ଟ୍ୟୁବ୍ ଉଦ୍ଭାବନ କରିଥିଲେ। ଏହି ସମସ୍ତ ଉଦ୍ଭାବନ ସାହାଯ୍ୟରେ ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ ଏକ୍ସରେ ଉଦ୍ଭାବନରେ ସଫଳତା ହୋଇପାରିଥିଲେ। ରୋଏଣ୍ଟଜେନ୍ 10 ଫେବୃଆରୀ 1923 ମସିହାରେ 77 ବର୍ଷ ବୟସରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେ ବିଶ୍ୱକୁ ଏପରି ଏକ ଉଦ୍ଭାବନ ଦେଇଥିଲେ ଯାହା ତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପରେ 100 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବ୍ୟବହାର ହେଉଛି ଏବଂ ଆଗାମୀ ଶହ ଶହ ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କ ପରୀକ୍ଷଣ ବ୍ୟବହାର ହେବ। ଆଜିକାଲି ଏକ୍ସରେ କେବଳ ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସରେ ନୁହଁ, ବରଂ ସୁରକ୍ଷା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର ହେଉଛି। କେବଳ ଏତିକି ହିଁ ନୁହଁ, ଏରୋସ୍ପେସ୍ ଏବଂ ତାରା ଗବେଷଣାରେ ମଧ୍ୟ ଏକ୍ସରେର ବ୍ୟବହାର କରାଯାଉଛି। ଏକ୍ସରେ ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ ଅନେକ ତାରାମାନଙ୍କର ତାପମାତ୍ରା ମାପି ପାରୁଛୁ, ଯାହା ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍। ଭାରତରେ ଚନ୍ଦ୍ର ଏକ୍ସରେ ଲାବୋରେଟୋରୀ 1999 ମସିହାରେ ନାସା ଦ୍ୱାରା ଖୋଲାଯାଇଥିଲା। ସୁପରନୋଭା, ଆକାଶଗଙ୍ଗା, ଗ୍ୟାଲାକ୍ସି ଏବଂ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସହିତ ଜଡ଼ିତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଆବିଷ୍କାର ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରାଯାଇଛି। ଆଗାମୀ ସମୟରେ ଏକ୍ସରେ ବ୍ୟବହାର ଆହୁରି ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେଖାଯାଇପାରିବ।